कुत्तेड़। कुत्ता ने कुत्ता को। ये सुन ली तेरी बात सबने, डिम्पल। तेरी बात सबने सुन ली। हाँ। राम राम सारे बहन भाइयां ने, काकी ताइयां ने, धी जमाइयां ने, यारी असनाइयां ने, सारयां ने राम राम। ठीक ठाक सारे मौज जोग में। तो वीडियो शुरू कर लिया, अपनी ताजा ताजा बनावांगे अर गेरांगे। बासी बासी कोनी करदे, कल कोई बन नहीं रही। इब तड़के तो शुरू करी है, अर इब या फिर तैयार करके 11 बजे ताई, और फिर गेर। हाँ, ताजा बनाओ खाओ भाई। तो इब भी है, जब ये आई है कि आधा तो फालतू काम हो लिया है। समित्र तो लाग रहा 4 बजे की, 4 बजे उठी थी, मैं उठी हूँ 5 बजे, और इब बज रहे हैं केरा 6:30, डिम्पल, 6:15। नहीं, मेरा अपना देख लो। दिखे कोनी। यो ही पाओगा ले, कौन सा से देखो। 6:30। 6:30, हाँ, 6:30 हुए हैं। तो इब चलो खेत में चलांगे। आओ, रोटी अपनी ज्वार जूर काट ल्यावां, रोटियां जोगा कर ल्यां। फिर डिम्पल रोटी दे देगी नानी को, कहेगी, "तू तड़क्यां की बैठी है, किमे नहीं करया है, क्यां की रोटी?" मुश्किल हो जाएगी फिर। बड्डी इस पर ड्राम धो रहा। तो भाई घाम काट दिया तो राम से। तो भाई चलो ज्वार काट ले अपनी, तड़के तड़के सिलो सिलो काम बन जाए है ना, उस बरगी तो बात तो नहीं होंदी। घाम तो लिकड़े आज तो उठ दी, टेम के होया था, केरा 6:30 बजे का होया था। हाँ, तो उस टेम जोर का घाम लिकड़या था। 5, 6 ते पहले लिकड़या, 5:45 बजे सी लिकड़ ले है। तो दो बरोटी तो काट दिया उठ पर, और दो तीन काट दिया सांझ को। ये भी पहले तो छोटी थी जब तो थी, अब माड़ी है, तो जब माड़ी खड़ी है। और इतना या दूसरी हो जाएगी, मखा इसने काट काट के न बस चाट चाट में मिला दिया तूड़ी, और बाकी न्यू घेर दिया भर भर के न छाबड़ी, और छाया छाया में बन भी तावला जा काम। दोनों टेमी मखा खेत का कुछ रहने का कुछ तो फायदा ठावां। चाल की आई सूं तो परला कमरा में तो, अरे तोड़ा आई हूँ साहिल आला कमरा में, इतनी बार में सांस चढ़ गए। के बना बोल। और बाहर लाग रहे हैं बालक रोटी टुक्का पौण खाण के। किसी ने खा ली, कोई खाण लाग रहा है, कोई बाट में बैठा है, न्यू चल रहे हैं। सा कई जने इतना लाग रहा है जी सा। और फिर खाली सा तो और बोर्ड सी तो एकले रवांगे ना, जब घणी आओगी, जब पट्टा का बेरा घणा तो वा भी बाणी पड़ेगी, गेरांगे। टेम तो बोला कौन सा बढ़िया, जुन सा बीत जाए, वो ही बढ़िया। न्यू चल लगा। तो एक तो या जेवड़ी सी ले रही थी, या बिछा लूँ, और गैल तो फिर पत्त्यां तो जुन सा ला दूँ, उसमें रोटी बन जाए फिर सही। काट काट गेर दी थी, फिर अपन उठा ले आए थे। ये बिजली आओगी 9 बजे सी, फिर इन्हें काट के छोड़ देंगे, आंडी बाहर की हो जाए फिर ये। भर भर की न छाबड़ी घेर दे निक्के नु आगे और खा लें फिर। याद कोनी रे, बाणी छूट गई ना व्लॉगिंग करण की, तो कल पूरा दिन चला गया, ध्यान कोनी रही। अक वीडियो भी शुरू करनी थी। सांझ का याद आई, फिर मखा वीडियो तो बना ही कोनी रही। चलो ले मखा फिर तड़के की तड़के ही बना के गेर देंगे अपनी। 11 बजे का टेम हो बनाने का, तो उस टेम ताई तो चाहे दो बना ले, बनन पर काम करण पर बात से। फिर ज्वार काट की लेकी नर घर ना आगे थे, डिम्पल रोटी पाउण लाग रही थी और समित्र छेड़ रही थी अपना और किमे किमे काम, और नीर रोटी खाण लाग रहा था। आड़े बैठ गई फिर झोटा लाण खातर में के ले रही थी बेरा ना, हाँ लोटा था यो, बिल्लियां का घाल के आई थी सीत। तीन तो बच्चे हो गए, चौथी खुद होगी, इतना दूध बता मखा कित ल्यावां, छक्की कोनी दे दूध में तो एक बार घाल दिया तड़के, दूसरा फिर न्यू आऊ आऊ रखें ये। फिर मखा इब सीत खाओ, और फिर रोटी गेर दिया ताती बनावां अब। शमशेर आ रहा था खेत में, पेद पैदा ना देखण, और वो भी जोटा जाटा लाण, फिर यो भी बैठ गया था। लागे थे अपने न्यू के बाता चीता, और जोटा भी लाग जाएगा मखा। और पाछा अपना नहावां धोवांगे, काम कुम करके सारा डांगर डूंगर बांध की। पहले तो जणू 6 माह ताईं तो न्यू राखदा, किस राखणा पड़दा भी, गां की रोटी काढणी पड़दी, सूरज नै पाणी देणा पड़दा, तो नहा लेंदी। इब फिर उस पाछे टाल होगी, कोनी करया जांदा। देखांगे कोई फुर्सत में करांगे काम। इब तो डांगर भी कई सैं, तो ये आगे बेकेंगे होली ताईं तो सही सैं सारे। उस टाइम पर बेकी नै एक दो डांगर जब फिर कम हो जाएंगे, फिर करया करांगे सारे काम कुम अपने। चली जाएगी न्यू सहज सहज रूटीन बनेगी सब क्याहें की। के करां, कह्या करां भाई, मिला किसा है प्यारा मर जा, उससे बिना सर जा। तो वो सौदा है। बोलदी बोलदी की बात खत्म होगी, चुप रहगी एकदम। बेरा न के सौदा हो गया। मेरी बक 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 राख्या करदी, मेरी बात बताया करदी। अर इब कुछ बात कोनी पावै। के सिस्टम सै, या कुर्सी फिर शमशेर ताईं दे दी थी, ले बैठ जा। मखा मैं इनका ठा ल्याई थी फिर दो कुर्सी और। फिर जोटा जाटा ला के न रोटी भी खा ली थी मन्नै तो। और नील खा गया था, दादी ने खा ली थी, सब्जी रह रही थी सांझ की, उस गेल खा ली। फिर बोल्या और तो कोनी रही, ले मखा चटनी बनावां। ज्वार काटूं थी जब फिर कपिल का फोन आ गया था। कल, हाँ, सांझ का चाल्या था कल 8 बजे सी, और तड़के ही आ लूँगा बोल्या 7 बजे ताईं माँ। तो वो 7 बजे तो मेरे ख्याल पहले ही आ लिया था। तो फिर उस टाइम पर हो रही थी खुश सही में। आके न बैठी, कई बार बात बूत करी। और इतना मखा साहिल लिया भाई कपिल ने, बोल्या खंदा दे माँ साहिल ने, बैठा ले जाएगा मन्नै। फिर हम लागे रहे थे आड़े, प्याज की और उसकी पुदीने की चटनी कूटण लाग रही थी। इतने में आ गया था। फिर उस दिन आण को नहीं पाया था, छमाही थी उस दिन, कपिल ने कोनी टेम सा मिल्या था। तो के वार की थी? हाँ, मंगलवार की थी। और आज के वार सै? आज शनिवार सै, आज आण पाया सै। तो बालक आ ज्यां भाई, सारे इकट्ठे हो ज्यां तो न्यारा जी लागे उस टाइम तो। ये छोरी जाऊं जाऊं करें थी, मखा कपिल ने आ लेण दो बेबे, फेट फैट की मिल मिल की सारे जब जाइयो। मखा इतना कपिल इसकी साहिल की आंगली पाकरी धार काढ़ डिम्पल, और धार काढ़नी है नहीं उस बिना कोई, मेरे तो लिकड़दी नहीं। और कई दिन हो गए डिम्पल ने भी काढ़ी, तो फिर नहीं हो काम सा चला दे है। आड़ै गाम में रहा करदी जब तो रख्या करदी डांगर, अर इब 6-7 महीने हो गए थे, आड़ै रंदी भी बेच दी थी, अर इब दिल्ली रहण लाग्या पाछे तो फिर जणू के काम पड़े था। और मैं इनका ल्या के दे थी प्याज प्यूज मन और सोटा कुंडी सारा सौदा ल्या के दे दिया था। धर दे मखा बेटी यार, मैं बैठी बैठी बना दूंगी मखा चटनी, कूट देंगे और फिर खा लियो मखा सारे अपना। भाण भाई सारा कुणबा कट्ठा बैठ्या और न्यू हंसदे बोलदे और उसमें तो जी लाग्या रह। बेरा कोनी पड़े टेम का भी, कोड बर में का लिकड़ गया, कोड बर के होया। और इब तो दिन भी घणे पहाड़ जोड़ होण लाग गए। और बोलण का भी छापा हो गया। कुछ ये बात बताण लागू सूं बीच में, फिर कंट्रोल सा करके फिर बोलना पड़ा है। धमका दिया करो मन्नै, न्यू चुप होऊं जब। ये लाइट की एक बार डिम सी हो सर, एक बार फुल सी, वो करनी कोनी याद रही, लॉक करनी याद कोनी रही ना, एक जगह डट्या रह कि मैं धूमा धामा न्यू न चाट धर रखी थी। आरी तोड़ चूल्हा पर रोटी बनी थी, आरी तोड़ या ओटड़ी बना दी उसने कच्ची समित्र ने, सारी बलियान दी लग चाल बाल चाल, जब सारी हवा न, हवा इसने खा जा आँच न, चाट की न के मैं आरा डूंगा कर दिया, उसमें भी सी सुथरी रंज्या है जमाए जोर की। और आज दुखा था सिर, समित्र का तो तड़के की उठ रही थी 4 बजे की, ताता पाणी की राड़ ला दी थी, गोबर समा गई थी, दूध बिलो दिया था, घी काढ़ दिया था, घणे काम कर दिए थे। मैं उठी तो मैं उठी थी 5 बजे। पहले मन्नै सानी सपानी गेर दी थी, फिर डिम्पल उठ आई थी, उसने धार काढ़ दी थी। मेनका ने फिर उठ के चाह चू बना दी थी। मेनका ने कई ताकसिन बनाई थी चाह तो। मेनका ने और कर दिया था कि मैं एक आधा तो घणे जने होण में मतलब बाटा से बाटा सिर काम आवे। ये सारे जाएंगे जब बनेगी रेल एकली की, इतना तो चल जाएगा नहीं ये काम। तो भाई देख लियो 2 मिनट में कौन आओगा, किस कारण तो खुश हो रही हूँ इतनी। एक पाया कर, कपिल पाया कर, वो ये जाओ बालक जांदे जब रोना आंदा और फिर आंदे जब खुश होंदे। तो इब देखो सामान तो भेज रख्या है काल का परसों का, तो वो आज आओगा कद आओगा बूझांगे। छोरा रह है कंताला पुन्ना, वो करे है यो काम ट्रांसपोर्ट आला, तो उसने भेज रख्या है। तो कद क्या हुआ, बूझू थी कपिल पे, तो मिला लूसी नहीं बेरा है, तो मखा भाई ले उसने बूझांगे। और इतना ही फिर ले बाइक रुक गई थी, खुड़का सा सुनया, बोला कपिल आ गए। आड़े फिर सारया ती राम राम श्याम श्याम, सर सर पुचकारा सारया ने, फिर बैठ के अपना बात करण लाग गे, रोटी टुका खाया पिया। तो फिर राम राम सारया ने, चैनल ने देख्या करो।